नमस्कार, जय जोहार, सेवा जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं अभी पहुंचे हूँ वीर मेला राजाराव पठार में और ये पड़थे बालोद जिला में संगवारी हो। कांकेर जिला, धमतरी जिला और बालोद जिला के जो है बॉर्डर में हवे, बालोद जिला में ये जगह पड़थे। तो मैं आज जब पहुंचे हुए हूँ वीर मेला में, आज है 10 दिसंबर और ये मेला स्थल में पहुंचे हुए हूँ तो दिखाई देथे मोला बढ़िया पारंपरिक वेशभूषा के साथ में ये लड़की मन हा दिखाई देथे। तो हमन हा गोठ बात करबो। तो सबले पहले तो सेवा जोहार है आप मन। जोहार। का नाम है? मोर हीना नेताम नाम है। अच्छा, कहाँ ले आए हो? मैं हा अर्जुंदा ले आए हूँ। खैरबना, खैरबना। खैरबना ले ना? हाँ। क्या ना नोनी, तहूँ आन। तोर का नाम है? जागृति कुंजाम। अच्छा, कहाँ ले आए? चौरेल। चौरेल, अलग-अलग गांव के हरो? हाँ। अच्छा। मोर मामा के बेटी हरे। हाँ, हाँ। मैं ओकर बुआ के बेटी हरों। तो आज 10 तारीख के आत हो कि शुरू दिन से हवो? नहीं, आज अपन आहन, मतलब पहली ले आवत हे हमर घर के मन हा, हमन हा आज आवन। तो के साल हो गए आवत यहाँ मेला? हमन ला हो 3 साल होथे लगातार आवत हन। अच्छा, लगातार पूरा वेशभूषा में आथन हमन। पूरा वेशभूषा के साथ आत हो? हाँ। कैसे लगथे वेशभूषा धारण करथो? बहुत अच्छा लगथे वेशभूषा धारण करथे त। एकर से हमन ला सब ला कि हमन बता भी पाथन कि हमन आदिवासी हरन। गर्व महसूस होथे। हाँ, गर्व महसूस होथे। तो ये मेला के माहौल कैसे लगथे? बहुत अच्छा। अच्छा लगथे। जी। का का पढ़थो? हमें हा पूरा हो गए मोर कंप्लीट। और ये हा जी। मैं तो बीएससी फर्स्ट ईयर, दुर्ग, साइंस कॉलेज दुर्ग। जी, जी। तो ये सब पहिने हो तेला का का कहिथे जानथो नहीं? बढ़िया। का का कहिथे? का का कहिथे ये सब पहिने हो तेला? रुपया माला, कलगी, कलगी, पहुंची, और ये ऐंठी, एला का कहिथे? बताओ। हाँ, हाँ, ये बना हन अपन ओला। यहाँ पहुँचे हो तो अभी कहीं कुछ खजानी वजानी ले ले हो कि नहीं कुछ? अभी आए हन हमन। दीदी आए रहिस हे, वो अभी स्टेज में गिस हे। स्टेज में अध्यक्ष हरे ना, तो वो स्टेज में गिस हे। और बाकी फैमिली वहाँ सामने हे अभी। फैमिली पूरा आए हे, सब जगह है। पूरा फैमिली ये तरफ है, देख सकत हो ये मन। पूरा परिवार मतलब पारंपरिक वेशभूषा के साथ। हाँ, हाँ, पूरा फैमिली। अरे क्या बात है। बोलो ना सेवा सेवा। कैसे? लड़की है, लड़का है? लड़की है, लड़की। लड़की है ना? तो सेवा सेवा बोल। सेवा सेवा। सेवा सेवा। जी, तो देख सकत हो संगवारी हो, अपन पारंपरिक वेशभूषा के साथ पूरा पहुंचे हुए हैं वीर मेला में। का बोलना चाहू आप मन, जो युवा पीढ़ी है, ओमन ला आप मन का संदेश देना चाहू, आप जैसे जो युवा है, ओमन ला? यही बोलना चाहबो कि अपन परंपरा ला कभी मत भूले, आगे बढ़ाते रहे। आगे बढ़ाते रहे हमर परंपरा। एक आध ठन गाना सुना दो दोनों झन बढ़िया। अब का गाना? जी। चलो ठीक है, ये तरफ भी हवे गुड़िया मन ह। का बोलना चाहू गुड़िया, कैसे लगत मेला में आए हो तो? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। हाँ। कुछ गाना गुनगुनाना चाहू? गरवा हे मोला, गरवा हे मोला, मैं तो आदिवासी हूँ। गरवा हे मोला, गरवा हे मोला, मैं तो आदिवासी हूँ। बहुत सुघर, बहुत सुघर। चलो ठीक है, आप मन हा बढ़िया मेला घूमो भाई, ज्यादा देर डिस्टर्ब नहीं करन। भाई मन हमर बीच में वो दिखाई देथे, उकरो सन गोठ बात कर लेथन। सेवा जोहार है भाई मन ला। सेवा जोहार। कहाँ ले आहो, का नाम है? कोंदाबेड़ा से आए हन। कोईबेड़ा? कोंदाबेड़ा, आलोर। कोंदाबेड़ा, कौन जिला में है? ये कोंडागांव जिला में। कोंडागांव जिला में। हाँ। तो हर साल आत हो कि पहली बार आत हो? ये हमर पहली बार है। पहली बार है? हाँ। तो बढ़िया पारंपरिक वेशभूषा के साथ में आ हो, कैसे लगत हे, कैसे महसूस करत हो? ये हमर पारंपरिक ये है, तो हमला अच्छा लगथे ये सब कुछ में। हाँ। जी, का जानत हो ये वीर मेला के बारे में आप मन ह, का कुछ मान्यता है? ये उतना पता नहीं है, पहली बार आए हन एला देखे बर कुछ आए। तो ये सब पहिने तेला का कहिथो आप मन ह? ये जो हमर ये है संस्कृति, जो नाचा नाची मन, जो मांदरी नाचा होथे, उनकी जो भी नाचा होथे, वो सब में वेशभूषा पहन के नाचथन। तो आप मन कलाकार भी हो का? हाँ। अच्छा, कौन से कलाकारी चलथे आप मन? हमर मांदरी चलथे, हुलकी चलथे, हाँ। अच्छा, मांदरी हुलकी। हाँ, ढोल चलथे। ढोल चलथे ना? हाँ। चलो, बढ़िया है भाई। और बढ़िया आप मन ह पारंपरिक वेशभूषा के साथ आ हो, बहुत अच्छा लगथे। ये टंगिया हरे भैया, लकड़ी के है नी? हाँ, लकड़ी का है। अच्छा, तो एला ले हो कि घर से बना के ला हो? एला तो हमन मन खरीदे हन, ले हन, हाँ, ले हन। के रुपया में मिले हे? 50 रुपया में ले हन। 50 रुपया मिले हे ना? चलो, ठीक है। कहाँ ले आहो भैया मेला? कंवर। कहाँ से आहो? कंवर, कंवर। कंवर से आहो, कैसे लगथे मेला आत हो? मेला एक नंबर होथे भैया, ये ह। हाँ, का कुछ मान्यता है वीर मेला के बारे में, आप मन का जानत हो? वीर मेला ह आदिवासी मेला हरे भैया, ये ह। आदिवासी मन के उत्साह के लिए हरे ह। जी, जी। हाँ, ठीक है। के साल से आत हो? हमन तो हर साल आथन हमन। हर साल आत हो। ते का बोलना चाहबे बाबा? ये बलौदी गाँव में है, पहली बार आए हंव यहाँ। ये अपन बूढ़ा देव मंदिर, अपन पहली बार यहाँ पहुँचे भाई। हाँ, बहुत बढ़िया मेला है। का सुने रहेस यहाँ के बारे में? सुने नहीं, ब्लूटूथ में देखे रहे मैं। हाँ, हाँ। आज देखे हंव अउ पहुँचे हंव। जी। हाँ। का नाम हे तुंहर हो? का नाम हे, कहाँ ले आए हो? हाँ? परसोदा से आए हन। हर साल आथो मेला? हाँ, आथन। कइसे लगथे मेला आथो त? अच्छा लगथे। का जानथो ये मेला के बारे में, का मान्यता हे? ये मेला के बारे में गोंड माने वीर नारायण शहीद के यादगार में मेला आथे। अच्छा, चलो बढ़िया हे। और भी हमन युवा भाई मन सन बातचीत करबो। सेवा जोहार हे भैया। सेवा जोहार हे भैया। कहाँ ले हो? हम ये बालोद जिला के हैं, हम वीर मेला का सक्रिय सदस्य हैं। अच्छा, का बोलना चाहू ये वीर मेला के बारे में, का कुछ अउ मान्यता हे हमर युवा पीढ़ी मन ला बताओ भाई आप मन। ये वीर मेला के ये महत्व है कि हमार जो आज शहीद वीर नारायण सिंह छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्र सेनानी है, जो कि ओकर याद में मनाया जाथे। जी हाँ भैया। जी, जी। और यहाँ आदिवासी के हाट बाजार एंड यहाँ नाना प्रकार के लगथे भैया। अच्छा। जी, जी। पूरा आदिवासी कला संस्कृति, हाँ। परंपरा के झलक देखे बर मिलथे। हाँ, देखे ल मिलथे। हमर दूर दराज के एमपी से, उड़ीसा से, ऐसे हमर अलग-अलग स्टेट से आथे। अच्छा, अच्छा। जी। जी। आप मन का बोलना चाहू मेला के बारे में? बोल लो। हाँ भैया, पहली बार आए हैं मेला में। हाँ, हाँ। सुने बहुत अच्छा लगा मेला है। तो देख सकत हो इंखर मन के दुकान में कितना भीड़ है ग्राहक मन के, और अइसन बहुत सारा दुकान देखे बर मिलत हे। तो भाई से हमन गोठ बात करबो। भाई, सबले पहले अपन नाम बताहू। जय जोहार संगवारी हो, मोर नाम राजा बढ़ई हे और मैं जैसेकरा चारमा से हूँ और कांकेर जिला से हरूँ। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी चिन्हारी के नाम से दुकान लगाए हो, स्टॉल लगाए हुए हो। हाँ भैया। तो का का यहाँ का चीज के जो है सामान बेचत हो? ऐसे हमारे पास पूरा छत्तीसगढ़ी चिन्हारी, नाम से ही पता चलत हे, पूरा छत्तीसगढ़ी चिन्हारी की, हमें पूरा छत्तीसगढ़ के सिंगार पूरा चिन्हा बेचत हवन। बंधा हवे, और ये पास ये तुमा, कलगी, फुंदरा, और ये पैर तोड़ा है। जी। और ये पैरी, और ये हम लोग ये बांस का माला बनाए हैं हाथ से। अच्छा, ये ला खुद से बनाए हो? हाँ, ये वाला खुद से बनाए भी है। और ये गुफार, ये ला भी हाथ से बनाए हैं हमन। जी, जी। और ये सही कांटा, जिसका माला बनाए हैं, हमन हाथ से ही बनाए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। जी, आगे तो एमे बहुत सारा सामान ला अपन हाथ से हाथ से बना हो भैया। अच्छा। हाँ। चलो। और ऊपर देख सकते हो आप, अपन पूरा कलाकारी अपन हाथ से, पूरा हाथ से बनाए हुए हैं। बढ़िया कलाकारी देख सकत हो संगवारी हो, भाई मन अपन हाथ से स्वयं बनाए हन कहाथे। और लगभग के प्रकार के आप मन के पास ये सब होही? लगभग हमारे प्रकार से 20 प्रकार के तो ऑर्नामेंट होही हमारे पास। ऐसे का? हाँ। ये जो कलगी, ये कलगी ल भी आप मन स्वयं बनाए हो? ये हाथ के पूरा हाथ से बना है दादा। अच्छा। ये कलगी देख सकते हो, ये आप मन है। तो ये कौन सा पाँख हरे? ये मुर्गा पाँख के, देसी मुर्गा के। देसी मुर्गा पाँख है। ये देख सकते हो, अलग-अलग डिजाइन से। बड़े छोटे डिजाइन सब। अलग-अलग रेट के हावे सब। एक ठन के का कीमत होही तब बोले? जैसे कि एकर रेट है अभी हमन 1000 रुपये में बेचथन एला अभी। हाँ, हाँ। 150 रुपये, 100 रुपये से चालू है तो 1000 रुपये तक है। और एक कलगी है ये वाला, सही कांटा, जेला हमन 3000 रुपये तक सेलिंग बेचथन एला। अच्छा, एला का नाम बताए एखर? सही। सही? हाँ, सही। अच्छा, तो ये जंगल में ही मिलत होही? हाँ, ये जंगल में मिलथे, बहुत मुश्किल से मिलथे। बहुत मुश्किल से मिलथे। हाँ, नहीं मिल पाए ना बहुत है। अच्छा, चलो बढ़िया है भाई। असली, अरे हवे मुंदरी। मुंदरी, जी। ये तो मुंदरी। मुंदरी भी है। हाँ, गुफार। तो आप मन शुरू दिन से यहाँ आए हो कि आज आखिरी दिन? आज लास्ट दिन हरे भैया, हमन 3 दिन से यहाँ रुके हवन। हाँ, हाँ। हाँ। 3 दिन से रुके हुए हैं, तो कैसे, बढ़िया धंधा पानी है? हाँ, चलत हे भैया, धंधा पानी तो सब ठीक ठाक है। ठीक ठाक है? हाँ। तो वहाँ आप मन के दुकान होही? नहीं, वैसे तो दुकान तो शॉप तो नहीं है, बस घर ही से वो कर बनाता हूँ मैं। घर से ये अपन नहीं करता हो? हाँ। हर जगह मेला मड़ई में आप मन हर जाता हो? में लगाता हूँ भैया। अच्छा। हाँ। मोर मोबाइल नंबर है 7771924699। बहुत बहुत धन्यवाद भाई आप मन के।